मानू राठोड, आपण सेनज मालम छ की आत्मा जाव जना मनक्यान दुःख वच। वा, वा, वा। कहा, कहा दुःख वच? कुडीरो न आत्मारो आवडा दोस्तानो र, आवडा प्रेम र, नानक्यापणेती, जना ये कुडी माईती आत्मा जावच न, ये कुडीन दुःख वाटच। आज चार छोरा, एक बेटी, आवडा कुटुंब माईती याडी चलीगी, सेन दुःख वाटच। पण कसोच, ई आंगेती आयो छ की जाणो, आणो, रेणो, तो आपणे काई 10 मिनिट टाइम छ बीबी भिया। हा, चालेल। आणि आपणे काई आचो बारा भांजी करिये तो आपण परतळ खाईनी। हा? सद्गुरुनाथ भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। जगदंबा मातोश्री की जय। गुरुवर चोखादास महाराज की जय। हम आये तामऱ्या मातोन धोकेन, धोकेन। वा, वा। ये नेणू भरताणी देखेन। ये डोळा भरताणी देखेन। हे, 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 हम आये तामऱ्या ए आदिमाया शक्ती, हम आयता तोन धोकेन। हा। आणि तोन डोळा भरताई देखेन। वा। कारण काई केर छ? ब्रह्मा विष्णून जन्मेन लाई। हे तेरो देन कमाया बताई। बोल, बोल। हे करताणी करू तोन नमन। सेरे रोमे रोमेम छ, जळी थळीम छ, पाणी पाशांगेम छ, किडी मुंगीम छ, हा। सेमा भराताई सिलके उरगी छी। वा, वा। करन तोन बलारे छा। हा, हा। जना, आओ। सेवा भायान जन्मेन लाई। हाय, हाय। दुनियाम नाम बताई। ए वा भाई वा। ये करताणी करू तोन नमन। ए जुगा मोती भरताणी जुरी राजा तारो। हे रुकरी जनाव बापू ना गमारो। वा भाई वो। ए चलगी ना ओरी लोटेन। जना जुरी राजा काई किदो? हा। हा? ये देशेर वो देशेर माल भरती भरन जाव। वाह। जना समुद्रेर माय नाव डगडगाय लाग। हा, हा, हा। जना केन बलायो? केन बलायो? सेवा भायान। हा, हा। जना रुईती ओर नाव पर लोटच। वाह। आपणो काम भजनेम का कोनी आव? हा, वाह। सेवा भाया बलावणा, सेवा भाया आवच। हा, आवच। करताणी वागे परी आवे जो सवारी। गुरु चोखादास मारो तुकारी। बोला। ए आणू लाग आज मारे भजनेम। नेणू भरताणी। जन बाबू, भजन सुरुवात करा भिया भिया। हा, हा, हा। हा? मनक्यार जीवन कसो छ? पाणी सरीको बुडबुडा सरीक छ। मोटो जर पाणी पडो, हा। डबरा जर भरागो, हा, हा। तोर माई फुगा तयार जावच। अन फुगा तयार जावे के सेकंद फुगा फुटच। वा, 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 वा। आवडा ई जीवन छ आपणो। जीवन छ। हा। करन काई करो तो धमक मान रे जीवडा, ई पाणीरो बुडबुडा रे। काई करो तो धन कमान रे जीवडा, पाणीरो बुडबुडा। भैया, मन समजेनी नी असो। ऊपर, ऊपर लनी। काई करो तो धन कमान रे जीवडा। काई करो तो धन कमान रे जीवडा। पाणी बुड बुड। एक एक यवनी कोटीरो फेरो। ए आवची जमाळो मनक्यारो वारो। पर माया तमन तोडन चालो रे जीवडा। काई करो तो धन कमान रे जीवडा। हो, जन बाबू, एक एक यवनी कोटीरो फेरो। शाबास। आवचीट मनक्यान जन्म मळोच। लागो। येर माई, हा। आतो वागे सारू, आतो बोले सारू। हा। कतराक दन रेवा जाय, चार दिन की चांदनी के लागो, वही अंधेरी रात। असे कईक चले गे। हा। राजा रावण सरीक मनक्या चले गे। हा। आपण कत रेवाळ छा? रे नी। करण, हा। काई केर छ? काई? वेला केलाती मळो जीवाणा। परपंचे माया तो बोले ना। चारी बेटाना जोडा ताणी चालो रे जीवाणा। काई करो तो धन कमान रे जीवाणा। चालेल, चालेल। प्यारे सज्जनो, हा। जन मारी मामी, हा वा। आवडा सुंदर बगीचा लगाई छ। हा वा। हा? आणि ये बागेर शोभा लाय सारू, हा वा। मनक्या जन्म मळत तो शोभा आईची आहे। कारण, हा। मारी याडी रे हातेरो बाग, बाग फुलेरो। मारी मामी लगाई रे बाग, बाग हे, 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 मारी मामी लगाई रे बाग, बाग मारी याडी रे हातेरो बाग, बाग। ए, बागेरे माई चार झाडा लगाई। ओ झाडेन फळे बालाई। काई तोड्या तोड्या गारे बाग, बाग। मारी याडी लगाई रे बाग। आवडा मार मामी सुंदर बाग लगाई छ। शाबास। हा? ओ बागेर माई, हा? चार झाड लगाई। हा वा। पण झाडेन पाणी नाकी। हा वा। ओन काटा लगाई। लगाई। नानक्याती मोटो किदी। किदी। मोटो करेर नंतर, हा। फळ आय परिया। फळ मळो। कतराक न खाए। हा वा। अरे बाल बच्चा नात्या पोत्या खाए। हो। रेगो जको वस्तीर लोक खाए। हा। आवडा सुंदर बाग लगाई छ। हा। मारी याडी रे हातेरो बाग, बाग। मारी मामी लगाई रे बाग, बाग। ए, वो बागे माई एक अंगुरेरी वेले। ए, पिले, पिले, पिले। ऊ वेल मांडवाना बेले। काई तोडे तोडे गारे बाग। मारी याडी रे हातेरो बाग। जना असो एक बागेर माई, एक अंगुरेरी वेल। शाबास। आणि वो अंगुरेरी वेल, ये मांडा परती वो मांडा पर, वो मांडा परती वो मांडा परिया। आणि अंगुर लागे परिया। हा। कवडा कुण कुण न खाए। बखाम लोकून मळत। हा? हा। जमाई लोक खाए, नात्या पोत्या खाए, हा। खावा पुष्कळ छ, पण एक हातेरो बाग, हा। आवडा बागेर शोभा लाई छ। हा। कारण एक दनेरी मळगी घडी। ओरे माई माडी हवेली जोडी। काई सुंदर दिसारो बाग, बाग बोले रो रा। मारी मामी लगाई रे बाग, बाग बोले रो रा। प्यारे सज्जनो, हा। आपण टाइम वेगो। हा। कती भूली चुकी जर वेगी विये तो क्षमा करियो बिबू भिया। मस्त। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।